अस्सलामु अलैकुम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरत अल हदीद। सब्बहा लिल्लाहि मा फिस समावाति वल अर्ज़ व हुवल अज़ीज़ुल हकीम। लहू मुल्कुस समावाति वल अर्ज़ युहयी व युमीत व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। हुवल अव्वलु वल आखिरु वज़्ज़ाहिरु वल बातिन व हुवा बिकुल्लि शैइन अलीम। हुवल्लज़ी खलक़स समावाति वल अर्ज़ फ़ी सित्तति अय्यामिन सुम्मा इस्तवा अलल अर्श यअलमु मा यलिजु फ़िल अर्ज़ि व मा यख़रुजु मिन्हा व मा यंज़िलु मिनस समाइ व मा यअरुजु फ़ीहा व हुवा माअकुम ऐनमा कुन्तुम वल्लाहु बिमा तामलून बसीर। लहू मुल्कुस समावाति वल अर्ज़ व इलल्लाहि तुरजउल उमूर। युलिजुल लैला फिन्नहारि व युलिजुन नहारा फिल्लैल व हुवा अलीमुम बिज़ातिस सुदूर। आमिनू बिल्लाहि व रसूलिहि व अनफ़िक़ू मिम्मा जअलकुम मुस्तख़लफ़ीना फ़ीह फ़ल्लज़ीना आमनू मिनकुम व अनफ़क़ू लहुम अजरुन कबीर। वमा लकुम ला तुमिनूना बिल्लाहि वर्रसूलु यदऊकुम लितुमिनू बिरब्बिकुम वक़द अख़ज़ मीसाक़कुम इन कुन्तुम मुअमिनीन। हुवल्लज़ी युनज़्ज़िलु अला अब्दिही आयातिन बय्यिनातिन लियुख़रिजकुम मिनज़्ज़ुलुमाति इलन नूर व इन्नल्लाहा बिकुम लरऊफ़ुर रहीम। वमा लकुम अल्ला तुन्फ़िक़ू फ़ी सबीलिल्लाहि वलिल्लाहि मिरासुस समावाति वल अर्ज़ ला यस्तवी मिनकुम मन अनफ़क़ा मिन क़ब्लिल फ़तहि व क़ातल उलाइका अज़मु दरजतन मिनल्लज़ीना अनफ़क़ू मिन बअदु व क़ातलू व कुल्लन वअदल्लाहुल हुस्ना वल्लाहु बिमा तामलून ख़बीर। मन ज़ल्लज़ी युक़रिज़ुल्लाह क़र्ज़न हसनन फ़युज़ाइफ़हु लहू व लहू अजरुन करीम। यौम तरल मोमिनीन वल मोमिनाति यसअ नूरुहुम बैन ऐदीहिम व बिअयमानिहिम बुश्राकुमुल यौम जन्नातुन तजरी मिन तहतिहल अनहारु खालिदीन फ़ीहा ज़ालिका हुवल फ़ौज़ुल अज़ीम। यौम यक़ूलुल मुनाफ़िक़ून वल मुनाफ़िक़ातु लिल्लज़ीना आमनु उन्ज़ुरूना नक़तबिस मिन नूरिकुम क़ील इर्जि'ू वराअकुम फ़ल्तमिसू नूरा फ़ज़ुरिब बैनहुम बिसूरिन लहू बाब बातिनुहु फ़ीहिर रहमतु व ज़ाहिरुहु मिन क़िबलिहिल अज़ाब। युनादूनहुम अलम नकुम माअकुम क़ालू बला वलाकिन्नकुम फ़तनतुम अनफ़ुसकुम व तरब्बस्तुम वरतब्तुम व हर्रतुमुल अमानिय्यु हत्ता जाअ अम्रुल्लाहि व हर्रकुम बिल्लाहिल गुरूर। फ़ल्यौम ला युख़ज़ु मिनकुम फ़िदयतुन वला मिनल्लज़ीना कफ़रू मअवाकुमुन नार हिय मौलाकुम व बि'सल मसीर। अलम यानि लिल्लज़ीना आमनू अन तख़शअ
قلوبهم لذكر الله وما نزل من الحق ولا يكونوا كالذين أوتوا الكتاب من قبل فطال عليهم الأمد فقست قلوبهم وكثير منهم فاسقون اعلموا أن الله يحيي الأرض بعد موتها قد بين لكم الآيات لعلكم تعقلون إن المصدقين والمصدقات وأقرضوا الله قرضا حسنا يضاعف لهم ولهم أجر كريم والذين آمنوا بالله ورسوله أولئك هم الصديقون والشهداء عند ربهم لهم أجرهم ونورهم والذين كفروا وكذبوا بآياتنا أولئك أصحاب الجحيم اعلموا أنما الحياة الدنيا لعب ولهو وزينة وتفاخر بينكم وتكاثر في الأموال والأولاد كمثل حيث أعجب الكفار نباته ثم يهيج فتراه مصفرا ثم يكون حطما وفي الآخرة عذاب شديد ومغفرة من الله ورضوان وما الحياة الدنيا إلا متاع الغرور سابقوا إلى مغفرة من ربكم وجنة أرضها كأرض السماء والأرض أعدت للذين آمنوا بالله ورسوله ذلك فضل الله يؤتيه من يشاء والله ذو الفضل العظيم ما أصاب من مصيبة في الأرض ولا في أنفسكم إلا في كتاب من قبل أن نبرأها إن ذلك على الله يسير لكي لا تأسوا على ما فاتكم ولا تفرحوا بما أتاكم والله لا يحب كل مختال فخور الذين يبخلون ويأمرون الناس بالبخل ومن يتول فإن الله هو الغني الحميد لقد أرسلنا رسولنا بالبينات وأنزلنا معهم الكتاب والميزان ليقوم الناس بالقسط وأنزلنا الحديد فيه بأس شديد ومنافع للناس وليعلم الله من ينصره ورسوله بالغيب إن الله قوي عزيز ولقد أرسلنا نوحا وإبراهيم وجعلنا في ذرياتهما النبوة والكتاب فمنهم مهتد وكثير منهم فاسقون ثم كفينا على آثارهم برسولنا وكفينا بعيسى ابن مريم وآتيناه الإنجيل وجعلنا في قلوب الذين اتبعوه رأفة ورحمة ورهبانية ابتدأوها ما كتبناها عليهم إلا ابتغاء رضوان الله فما رأوها حق رعايتها فآتينا الذين آمنوا منهم أجرهم وكثير منهم فاسقون
या अय्युहल्लज़ीना आमनुत्तकुल्लाह वामिनू बिरसूलिही युतीकुम किफ़लैनि मिर रहमतिही वयजअल लकुम नूरन तमशून बिही वयग़फ़िर लकुम वल्लाहु गफ़ूरुर रहीम लिअल्ला यअलम अहलुल किताबि अल्ला यक़दिरूना अला शैइम मिन फ़ज़लिल्लाहि वन्नल फ़ज़ला बियदिल्लाहि युतीहि मन यशा वल्लाहु ज़ुल फ़ज़लिल अज़ीम। सदक़ल्लाहुल अज़ीम।